हाँ हेलो, हम बोलो ताने पहचान लू ना का? तो के कहले ना नहीं ना कि फोन मत करिए हमरे पे, काहे हमके फोन करके बार बार परेशान करताड़ा? काहे हो तो के ना फोन करी तो के करी? तू हमके जिए ना देबा, अब त मान जा। आई हो दादा, खिसियाइल बाड़ू का? तोहरे त फोन से हम बानी हैरान हो, ए बाबू कोरा जानी अब परेशान हो। तोहरे त फोन से हम बानी हैरान हो, ए बाबू कोरा जानी अब परेशान हो। ऐसे ना बोला, सुना। हाँ हाँ हमर ध्यान तनी दयल करा हो, ससुरा में जाके फोन कयल करा हो। हमर ध्यान तनी दयल करा हो, ससुरा में जाके फोन कयल करा हो। शादी भैनी दूसरा के धन हो, अब से सम्हारा बाबू अपन तू मन हो। कान खोल के सुन लो। जनता निराने अब बात ना बढ़ावा, पढ़ले हो सब अब हमके ना पढ़ावा। ऑनलाइन कबो कबो भयल करा हो, ऑनलाइन कबो कबो भयल करा हो, ससुरा में जाके फोन कयल करहो। ऑनलाइन कबो कबो भयल करा हो, ससुरा में जाके फोन कयल करहो। बढ़ जाई ज्यादा, जान जाए पियवा तो छोड़ दे दादा। ऐसा ना होई हो, और पिटवा के मनवा का हो। कुछ न होई तो झूठो के डेरालू, ज्यादा न बात कर काहे घबरालू। हाँ घरवा से बहरी तनी भयल करा हो, घरवा से बहरी तनी भयल करा हो, ससुरा में जाके फोन कयल करहो। हमारा ध्यान